மூல நட்சத்திரமான இன்று சகல செல்வங்களையும் அருளும் ஆஞ்சநேயரின் பிரத்யேக மந்திரத்தை கேளுங்கள் ஆஞ்சநேயரின் பிரத்யேக மூல மந்திரத்தை ஆஞ்சநேயரின் அவதார நட்சத்திரமான மூல நட்சத்திர நாளில் கேளுங்கள் அதி அற்புதமான உடனடியாக பலன் கொடுக்கும் இம்மந்திரத்தை தொடர்ந்து தினமும் கேட்பதன் மூலம் வீட்டில் நல்ல பலன்கள் ஏற்படுவதோடு செல்வம் பெருகும் தமிழ் கோவில் யூடியூப் சேனலுக்காக இம்மந்திரத்தை பதினெட்டு முறை பாராயணம் செய்து கொடுத்திருப்பது உங்கள் சுபாஷ் சந்தர் நன்றி வணக்கம் ஊம் ஸ்ரீ ஹனுமதே ராமதூதாய லங்காபித்வம் य अञ्जनागर्भसम्भूताय साहिनी दाहिनी विध्वंसनाय किल किल पूकारिणि विभीषणाय ओ

साहिनी दाहिनी विध्वंसनाय किल किलपुकारिणि विभीषणाय अनुमतेवाय ॐ ऐं प्रीं श्रीं प्रां प्रीं ओम बट्स्वा य लङ्का विद्वंसनाय अञ्जनागर्भसम्भूताय साहिनी दाहिनी विद्वंसनाय किल किल पूकारिणि विभीषणाय य ॐ प्रीं श्रीं प्रां प्रीं पूं वट्स्व अञ्जना गर्प साहिनी दाहिनी विद्वंसनाय किल किल विभीषणाय अनुमत्तेवाय पट्स्वाहा पूं प्रीं श्रीं हनुमती रामदुदाय लङ्काविद्वंसनाय अञ्जनाकर्पसम्भुधाय साहिनी दाहिनी विध्वंसनाय किल किलपुकारिणि विभीषणाय अनुमतेवाय ॐ ऐं प्रीं श्रीं क्रां प्रीं पूं वट्स्वा श्रीं हनुमती रामदुदाय लङ्का विद्वंसनाय अञ्जनाकर्पसम्बुधाय साहिनी दाहिनी विद्वंसनाय किल किल पूकारिणि विभीषणाय अनुमतेवाय य अञ्जनाकर्पसम्बुधाय साहिनी दाहिनी विद्वंसनाय किल किल पूकारिणि विभीषणाय ट् स्वाहा पूं प्रीं श्रीं हनुमती रामदूताय अञ्जनाकर्पसम्भूताय दाहिनी दाहिनी विध्वंसनाय किल किलपुकारिणि विभीषणाय अनुमतेवाय पूं ऐं प्रीं श्रीं प्रां प्रीं भूं वट्स्वा लङ्का विद्वंसनाय अञ्जनागर्पसम्भूताय साहिनी दाहिनी विद्वंसनाय किल किलपूकारिणि विभीषणाय स्वाहा पू मयीं प्रीं श्रीं हनुमती रामदुदाय लङ्काविद्वंसनाय साहिनी दाहिनी विध्वंसनाय किलखिलपूारिणि विभीषणाय अनुमतेवाय ॐ ऐं प्रीं श्रीं प्रां प्रीं ऊं वट्स्वा ॐ मैं प्रीं श्रीं हनुमती रामदूताय लङ्काविद्वंसनाय अञ्जनाकर्पसम्भूताय साहिनी दाहिनी विध्वंसनाय किल किलपूारिणि विभीषणाय अनुमतेवाय ॐ ऐं प्रीं श्रीं प्रां प्रीं ॐ्स्वा जना गर्प सम्भूताय साहिनी दाहिनी विद्वंसनाय किल किलपुकारिणि विभीषणाय अनुमत्तेवाय प्रीं ऊं वट्स्वा ऊ मयीं प्रीं श्रीं हनुमती रामतुय लङ्काविद्वंसनाय अञ्जनाकर्पसम्भूताय साहिनी दाहिनी विद्वंसनाय किल किल पूकारिने विभीषणाय ं प्रीं पूं वट्स्वा पू मयी प्रीं श्रीं हनुमती रामतुय सनाये अञ्जनाकर्पसम्भूताय साहिनी दाहिनी विद्वंसनाय किल किल पूकारिणि विभीषणाय

साहिनी दाहिनी विध्वंसनाय किल किलपूकारिणि विभीषणाय अनुमतेवाय ॐ मैं प्रीं श्रीं प्रां प्रीं पूं बट्स्वा शङ्खा विद्वंसनाय अञ्जनागर्भसम्बूधाय साहिनी दाहिनी विद्वंसनाय किल किल पूकारि निर्विभीषणाय अनुमतेवाय ीं प्रां प्रीं ऊं वट्स्वाहा ऊ मयीं प्रीं श्रीं हनुमती रामतुय सनाये अञ्जनाकर्प सम्बोधाय साहिनी दाहिनी विध्वंसनाय किल किलपुकारिणि विभीषणाय स्वाहा पू मयीं प्रीं श्रीं हनुमती रामदुदाय लङ्काविद्वंसनाय अञ्जनाकर्पसम्बुधाय साहिनी, दाहिनी विध्वंसनाय किल किलपूारिणि विभीषणाय अनुमतेवाय ॐ ऐं प्रीं श्रीं प्रां प्रीं हूं वट्स्वा